संगवारी हो, आज संगवारी के समाचार पेंड्रा ले आहे। इहां एक खेत के मालिक ह सरकारी पुलिया ला अवरुद्ध करे के काम करे हावे। एकर ले पूरा बचरवार गांव के मन त्रस्त हे। पुल अवरुद्ध होए ले बरसात के पानी निकासी नहीं होवत हे अउ जल भराव के स्थिति निर्मित हो गए हे। एकर सेती गांव के लगभग 50 घर के जनजीवन अस्त व्यस्त हो जाथे। इही सब परेशानी ला लेके जूझत ग्रामीण मन अलग-अलग शासकीय कार्यालय म जाके आवेदन तको देत हे, फेर कहीं करा ले संतोषजनक कार्रवाई के उम्मीद नइ आए हे अभी तक। विगत दिनों तहसील म दिए अपन आवेदन म पीड़ित मन पुल अवरुद्ध करे के मामला के गंभीरता ला बताइन अउ कहिन के पुल ला जल्द से जल्द खोले नइ जाही त जान माल के नुकसान तको होए के आशंका रही। उहें तहसीलदार ला उचित कार्रवाई करे के निवेदन पीड़ित पक्ष द्वारा करे गए हे। त संगवारी हो, कहूँ भी ला परेशान करके काम नइ करना चाही। समाज म रथन त समाज के लोगन मन के भी भला बुरा ला सोचना चाही अउ ओकर हिसाब से काम करना चाही। ए खबर के बारे म आप मन के का हे राय, कमेंट सेक्शन म जरूर बताहा। अउ इसने आने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।